श्री गणेशाय नमः. श्री गणेश स्तोत्रम. नमो महाधरायैव नानालीलाधराय ते सदा स्वानन्दसंस्थाय भक्तिगम्याय वै नमः. अनन्ताननदेहाय ह्यनन्तविभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः. चराचरमयायैव चराचरविवर्जित योगशान्तिप्रदात्रे ते सदा योगस्वरूपिणे. अनादये गणेशायादिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः. सर्वातिपूज्यकायैव सर्वपूज्याय ते नमः. सर्वेषां कारणायैव ज्येष्ठराजाय ते नमः. विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तिशाय नमो नमः. सृष्टिकर्ते सृष्टिहर्ते पालकाय नमो नमः. त्रिविर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः. कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लंबोदर नमोऽस्तु ते. योगेशाय च योगेभ्यो योगदाय गजानन सदा शान्तिघनायैव ब्रह्मभूताय ते नमः. किं स्तौमि गणनाथं त्वां सतां ब्रह्मपतिं प्रभो. अतश्च प्रणमामि त्वां तेन तुष्टो भव प्रभो. धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवोऽभवत्. धन्यो मे जनको नाथ यया दृष्टो गजानन. एवं स्तुतवती सातं भक्तियुक्तेन चेतसा साश्रुदुक्ता बभूवात बाष्पकण्ठा युधिष्ठिर. तामुवाच गणाधीशो वरं वृणु यथेप्सितं. दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषिता. त्वया कृतं च मे स्तोत्रं मुक्तिप्रदं भवेत्. पठतं शृण्वतां देवी नानाकार्यकरं तथा धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दति मानवः.